हस भाई बैसाखू? हव बबलू भैया, सुनत हव। त हमन इहाँ काबर आए हन बैसाखू भैया? काबर आए हन भैया? ये जतेक भी भीड़ हमन ला देखत हे भैया, ये ह गंगा ए गा। ये जेन मन हमन ला देखत हे तेला किथस भैया? हव बैसाखू भैया, ये मन गंगा हरे, अउ इही गंगा में हमन आज डुबकी लगाए बर आए हन भैया। सुनत हस बबलू भैया? हाँ बैसाखू भैया, बता न गा। एमा एक दू झन जमुना घलो हे कहत रहेंव भैया। हव, सही ला कहे बैसाखू भैया, इहाँ गंगा अउ जमुना दुनों बइठे हे। अउ इही गंगा जमुना में हमन ला डुबकी लगाना हे ना भैया। सही बात ला कहे बैसाखू भैया। त भैया, ते गंगा में डुबकी लगा अउ मैं जमुना में डुबकी लगाहूँ। वइसने नी कहाय भैया, गंगा में डुबकी लगाबो मतलब पहिली विद्या के देवैया माता शारदा ला याद कर लेथन। हे सरस्वती मैया, मैं आज कुछु नी पढ़े हूँ, मोर पेपर ह बढ़िया बने। ए काय करत हस बैसाखू भैया? माता सरस्वती ला याद करत हूँ भैया। अइसने याद करे बर नी कहे हूँ भैया। अरे, त कइसे याद करना हे भैया? आ हा हा हा, कि सरस्वती ने स्वर दिए अउ गुरु ने दिए ज्ञान, ज्ञान। अजी माता पिता ने जन्म दिए अउ रूप दिए भगवान। अजी रूप दिए भगवान। बैसाखू भैया, तहूँ एक आध ठन कुछु सुना देते गा। मोला कहे भैया, त ले सुन। अजी व्हाट्सएप देखे बिना नींद नइ आवय, अउ फेसबुक बिना भूख प्यास। इंस्टाग्राम नी देखे ले चैन नी आवय, अउ यूट्यूब बिना मन रहिथे उदास। हैं? ए काय वंदना हे बैसाखू भैया? इही तो आजकल के वंदना हे भैया। अइसने नी कहाय बैसाखू भैया। त कइसे कथे भैया? ले मोर संगे संग कहिबे भैया बैसाखू। हव भैया। ये तोर काया ह तर जाही वो, तोर चोला ह तर जाही वो, तोर सरी ह तर जाही वो, तोर जिनगी ह तर जाही। ये तोर साया ह जर जाही वो, तोर पोलखा ह जर जाही वो, तोर साड़ी ह जर जाही वो, तोर चा। ये काय कहत हस बैसाखू? मैं तोला बने आदमी समझ के लाने रहेंव बाबू। तैं हर जइसने कहे वइसने तो कहत हों, अउ मैं बने आदमी हरों भौजी। हे, काय काय उल्टा सीधा कथस? तैं हर तो बाबू कहे, त भौजी कहत हों। अरे, तैं ह मोर ले छोटे होथस ना, तेकर नाम से बाबू कहेंव जी। अच्छा, अच्छा, मैं नइ जानत रहेंव भैया। त काय कहना हे बैसाखू भैया? काय कहना हे भैया? ले तिही कहि दे। ये मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हाबे जब्बड़ छाती। हव भैया, ये मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हाबे जब्बड़ छाती। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हाबे जब्बड़ छाती। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हाबे जब्बड़ छाती। इही म उपजे अन्नपूर्णा अउ, इही म उपजे अन्नपूर्णा अउ, जगह जगह हे देवता धामी। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हावे जब्बड़ छाती। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर हावे जब्बड़ छाती। रहा ले ले, रहा ले ले। तोला कुछु आवाज सुनाई देत हे? हैं? डरवा डारथस जी, कुछु आवाज तो नइ सुनाई देत हे। अरे, कनिक चेत लगा के सुन ना। कति अंक कथस बैसाखू भैया, इहाँ तो कुछु नइ सुनावत हे। अरे वो दे तो भैया, इतना सुरीली आवाज, कोयल कस मीठी आवाज, तेन ह तोला सुनात नइ हे? ओती ले आत हे का जी आवाज ह? हव भैया, इही अंग ले आत हे आवाज ह। अई हो, दूसरा बना लेबे जोड़ी, दूसरा बना लेबे राजा। रेंगा ले, रेंगा ले। दूसरा बना लेबे जोड़ी, दूसरा बना ले। हरे हरे, दिखाई देत हे भैया? मोला तो नइ दिखत हे बैसाखू भैया। अई हो। दूसरा बना लेबे जोड़ी, दूसरा बना लेबे राजा, दूसरा बना लेबे जोड़ी, दूसरा बना ले। अरे, अरे, काबर दूसरा बनाही वो? अरे नइ हे मोर नोनी बाबू गा, नइ हे मोर नोनी बाबू गा, दूसरा बना ले। हे, ढुनाकुड़ू नाक ढुनाकुड़ू, ढुनाकुड़ू नाक ढुनाकुड़ू, ढुनाकुड़ू नाक ढुनाकुड़ू। आई, तुमन दूनों झन कइसे करथो गा? हमन इसनेच करथन ना भैया। हव भैया बैसाखू, हमन इसनेच करथन। आई हाँ, मैं उसने नइ कहंव गा। त कइसे कथस वो? आई, तुमन काय करथो किथों गा? हमन यूट्यूब में वीडियो बनाथन ना बैसाखू भैया। हव। आई हाँ, काय वीडियो बनाथो गा? हमन कॉमेडी वीडियो बनाथन ना बैसाखू। हव, कॉमेडी वाला बनाथन वो। आई हाँ, त मैं का कहत रहेंव, तुमन तो अब्बड़ इंटेलिजेंट होहू गा, यूट्यूब में वीडियो बनाथो त। बहुत, बहुत इंटेलिजेंट। इंटेलिजेंट हरन तभे तो वीडियो बनाथन ना बैसाखू भैया। आई हाँ, त मोर एक ठन सवाल के जवाब दुहू, तब मानहूँ भैया, तुमन इंटेलिजेंट हो करके। पूछ ना, का सवाल हे? हमन तो सब्बो झन के सवाल के जवाब देथन ना बबलू भैया। जादा मत फेंक बैसाखू, कमेंट में प्रश्न करे तेकर मन के उत्तर हमन कहाँ दे हन? अरे त अगले वीडियो में ओकर मन के उत्तर देबो ना। आई भैया, डरा गेव का गा? काय खुसुर फुसुर करत हो? हाँ, नइ डराए हन। ले पूछ, का प्रश्न पूछत हस तेन ला? अच्छा भैया, त ले बताओ, अइसे का चीज हे जेकर पंख नइ राहय तभो ले उड़ियाथे? हैं? बबलू भैया, ते जानथस का एकर उत्तर? महूँ नइ जानों बैसाखू, एकर उत्तर का हे ते। आई, ले बताओ ना भैया, का हे एकर उत्तर तेन ला? प्रश्न ला एक बार अउ बता ना वो। आई हाँ, वो का चीज हे भैया, जेकर पंख नइ राहय, तभो ले उड़ियाथे? जेकर पंख नइ राहय, तभो ले उड़ियाथे। बैसाखू, मोला नइ आवत हे। महूँ नइ जानत हों संगवारी हो, अगर तुमन जानत होहू, त कमेंट बॉक्स में लिखू। अउ हाँ, हमर अगला वीडियो में हमन आप मन के प्रश्न के जवाब देबो, त अधिक से अधिक प्रश्न करव अउ हमर अगले वीडियो के इंतजार करव। आई, ले ना बतावा ना गा। का? आई, ये मन नइ जानत हे कस लागथे, त तुमन बतावा, एकर उत्तर का हे? दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।